पिता तो के धन्यवाद और धन्यवाद देल प्रभु। यीशु के नाम से तोर करीब आवेला। आज के वचन से, आज के मन्ना से पवित्र आत्मा को ब्लेस कर और यहाँ से निकले में पवित्र आत्मा तोर सोता के मांगा थे, तोर अभिषेक के मांगा थे प्रभु, तो लेके चल ताकि हर एक के कान सुने वाला कान, हर एक के ग्रहण कर हृदय, हर एक के मन विचार शुद्ध और पवित्र हो दे, ताकि तोर वचन अधिकारी से बस सकले मदद कर। होली गोस्ट पवित्र आत्मा मोके भी नियंत्रण ले ले, मोर जुबान के शुद्ध और पवित्र कर, ताकि के वचन प्रभु जी हर एक लोगों में प्रभु तो आवे एकदम मदद कर लो। यीशु मसीह के नाम से मांगा थे, आमेन। बोलो यीशु मसीह की, राजाओं की राजा की। सारा चीज प्राप्त करके लगे, सब कुछ हमारे पास से है, लेकिन हमार एक चीज ठीक ना के बोले सब कुछ कामी हुए, सब कुछ रहे के बावजूद भी हमारे पास कामी महसूस हुई। के दिन यहोवा बना है, इकार में हमें का होए चाहिए? आनंदित और मगन। हमके याद रखे चाहिए मानुष जन्म एके बेर लेगी और दोबारा मिली कि नहीं मिली? हाँ मिली, बाइबल कहिए नहीं मिली। एके बेर जीवन मिल है और जन्म होई ही तो हमार मरण के ताय का हो जाए, हो जाए। और इस बीच में हमके सही जीवन जिए के जरूरत आहे। इके हमें अगर हम ये सब सोच के ठीक से चलाब नहीं मोर प्यारो, कभी भी जिंदगी में गड़बड़ नहीं हुई, जिंदगी में उल्टा पुल्टा हमें नहीं करब, जिंदगी में दूसरा के हमें दोष नहीं लगाब। अपन भाई हम मनुष्य की नहीं, एक दूसरे के प्रेम करके लिए प्रभु बना है, एक दूसरे के दया करे के लिए हमें मनुष्य की, हमें जानवर ना लीजिए, हमें जानवर लेके गोठियाब, हमें मनुष्य की और ले मनुष्य कर लेके मनुष्य के सबसे श्रेष्ठ बना है कि नहीं बना है? गारू, छगरी, मुर्गी, हाथी, भालू, घोड़ा, बड़े बड़े बाघ मन की भी हमारे हाथ में का दे कंट्रोल करके हाथ, इतना दिमाग मनुष्य के दी है। निकला हमें मनुष्य मन का करत है, हमें सोचे कि नहीं पड़ा थी कि जीवन एके बेर मिल है और जीवन के खिसाए खिसाए के जिए के ना है, दूसरा के हिसंगा करके जिए के ना के, हमें आनंद से जिए का है और हमें भी खुश जियब, अपन बगल के भी खुशी रह लगिन हमारे हाथ में का है सामर्थ आहे। हालेलुया। तो सबसे अधिक ऐसे ना सारा कुछ है, लेकिन अगर हमारा अगर कुछ ऐसे मन लगेला तो बहुत अद्भुत बात है। पढ़ा उस वचन के नीति वचन 23। सबसे अधिक अपने मन की रक्षा कर, क्योंकि जीवन का मूल स्रोत वही है। हाँ, हमारे पास जितना भी कुछ भी आहे नहीं, बोले हमके एक एक जरूरत है, सबसे अधिक का करेगा है? हाँ, मन के का करेगा है? रक्षा करेगा है, ताकि जीवन के मूल स्रोत का है के माने झरना देखी, झरना रोरे में झरना देखी कि नहीं देखी? हाँ, तो झरना में दो ठो पानी निकलेला, मीठा पानी माने स्वाद पानी भी और तीता पानी या खट्टा पानी या नॉन पानी निकलेला, निकलेला। तो एक जीवन के नहीं श्रोता को काहे के दे ना हमार मन है के, जीवन के श्रोता काहे के मन है के, और मन अगर ठीक रही भले उकर पासे कोनो भी नखीनी उको बड़ा आनंद से रही और बड़ा मजा रही। ओहे लगे हमार अपन अपन मन के नहीं रोज दिन दिन और प्रतिदिन का करे चाहिए, ठीक ठाक रखे चाहिए। व्यक्ति मन बहुत मन काले चर्चा के नहीं खोजे ना, जितना आवा था मन लगे होला आवा, मन नहीं लगले बोले मन को सबके का करेला घुमाएला। तो देखा जहाज, जहाज के बड़े बड़े जहाज मन के, जहाज तो हमें टीवी में देखीला जहाज और कहाँ देखी निकल समुन्द्र चाले वाला जहाज में क्यों बैठी नहीं, बैठी नहीं बस तो यहाँ। अच्छा धन्यवाद, दो तीन जन बैठा है, प्रभु के धन्यवाद। हुआ नहीं एक छोटका ले पतवार कहे ना, ओके इंग्लिश लंगर भी कहे ना, वो लंगर नहीं का करेला बहुत आंधी और तूफान आवेला होले उ लंगर के गिराए ना, और हिने हुने डोंगा जहाज नहीं जाएला, उ लंगर के पतला ले रहेला गिराए दवाए ना, ताकि कठिन जो आंधी और तूफान आवेला लहरें आवेला वो डोंगा वो जहाज का नहीं करी नहीं करे। और हमें देखी मछली डोंगा और आदमी कुसली डोंगा और कुछ कुछ डोंगा नहीं भले कितना बड़का उनका फावड़ा रहेला या का कहनु के, हाँ हम जब पतवार डाले ना मतलब जन साइड कराए ना, उतना के डोंगा कितना बड़ों में चलाए ना, तानी बड़ों में है चलाए और घुमाए और जिधर जाने करे होने करे मन करे पर दो नहीं के। बोले हमें भी इतना लंबा 5 feet, 6 feet, 4 feet, 3 feet, 7 feet, जितना भी लंबा व्यक्ति है, लेकिन हमारे भीतर एक पतवार है। वो पतवार का नाम का है के हाँ मन। कब सो मन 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 अपन मन। मन कहाँ रहेला? दिल में। मन कहाँ रहेला? कहाँ रहेला? मन में। अपन मन में हाथ रखब और कहब, प्रभु तो के धन्यवाद, इस मन के यीशु के लहू में देवा तो, इस मन के इस लहू में सुरक्षा मांगा थो, ताकि तोर इच्छा, तोर योजना पूरा होवे। आमेन, आमेन। तो हमार हमार मन में जे, हमार विचार में जे, हमार जीवन में हमें का में सोचिला? हमें पहले सोचिल के पहले काम करीला? सोचिल की बोले आई सबसे अधिक अपन मन के रक्षा करे के जरूरत है। और अगर मन के रक्षा नहीं करीला, बोले हमें कौन सा नुकसान उठाब? और अगर मन के रक्षा करीला, बोले कौन सा आशीष के पावब? आज जीवन में हर समय दुई गो चुनाव आवेला। कितना गो चुनाव आवेला? दुई गो चुनाव आहे। तोर हर जिंदगी में देखबा, तोहर पारिवारिक जीवन में हो या तोहर काम के क्षेत्र में हो या तोहर बीमारी के क्षेत्र में हो या परिस्थिति के बीच में हो, हर जगह दुई ठो तोहर का आवेला, चुनाव करे के पड़ी। और दुई अगर सही चुनाव कर ली, होले जीवन तो बल्ले बल्ले। अगर हम बुरा चुनाव कर ली, तो जिंदगी भर रोना और घिसना का सिवा और कोनो नहीं। तो आज हमारे जीवन में दुई दुई चुनाव है और वो चुनाव कैसन हमें चुने के पड़त? जब हमार मन के सुरक्षा रखब होले। और मन के परमेश्वर सुरक्षा नहीं रखी, परमेश्वर करे के पड़ता कि नहीं करे के पड़ता? करे के पड़ता कि नहीं पड़ता? लेकिन मनुष्य के मन के स्वतंत्र दे दे, तो जाने चलाबे होने। हमें कहिला कि परमेश्वर इतना मनुष्य के बनालक, सब कुछ करलक, होले ये सब कैसन हुआ थे? कब और चीज के देखे के नहीं पड़ा थे, करे के नहीं पड़ा थे। हमें सोचिल नहीं की, लेकिन मोर प्यारो, बाकी सब कुछ कर दिए है, हमार मन के प्रभु को दिखाए के चाहेला। हमार मन में जो सही सोचा थी, वो सही हुई। हमार मन में हमार विचार ठीक है। हमें का का सोचा थी? अकेले में सोचीला कि सबकर बीच में सोचीला? हाँ, सबकर बीच में रहिला हमार दिमाग नहीं चलेला। बगल वाला जे कहला ओहे करेला, बगल वाला जे कहला उसने करेला। लेकिन जब हमें अकेला में रहिला, बोले हमार भावना, हमार विचार नाना प्रकार परिस्थिति में होके जाएला। कब कब सोचेला, कब कैसे सोचेला, कब कैसे नहीं। अगर तोहरे अपने आप के अपन जीवन में भी देख रहा बा, अकेला रहले एक चिंता, एक बेचैनी कितना सारे। अच्छा, अगर वो तुम परिस्थिति के बीच में अच्छा सोचा थे, तो के चिंता और डर नहीं लगे। लेकिन जब हम अकेला रहिला, उस समय में का सोचा थी, वो हमार सोच ओटो नहीं एक समय में पता चलेला। बुझाई होते गुड? हाँ, हमें कैसन सोचा थी, हमार मन और विचार को तब पता चले जब हम बगल से बात करें, सामने वाला से बात करें। बोले हमार सोच कैसे ना है, हमें जब गोठियाई होले पता चले हमें ठीक सोचा थी कि भूल सोचा थी। देखिए, ओहे लगिन बाइबल बतायल कि सबसे अधिक अपन मन के रक्षा करा। मन में पहले प्लानिंग बनाला, मैं का करबो, नहीं करबो, कैसन करबो। हमें काम कर जाइला, हले अगर हमारे पास अगर फाइनेंस प्रॉब्लम है, हमारे पास पैसा के कमी घटेला, सोचिला कि मैं कहाँ कमाबो ताकि मोर इतना होवी, ताकि मैं परिवार के चलाए पारबो, अपन फ्यूचर के लगे मैं रखे पारबो और मैं कुछ प्रभु के राइज में देबो। हमें कैसन सोचा थी? कहाँ सोच में आवेला? मन में आवेला। लेकिन जब कि हमें सही सोचिला, अगर प्रभु की इच्छा अनुसार रहे, तो हमके बेचैनी नहीं लगी, हमके अच्छा लगे लगी, शांति लगे लगी, आनंद लगे लगी, हमके बुरा नहीं लगी। और अगर हमार बुरा सोच आवाते हो, हमके डर लगी, हमके डर आवे लगी, हमार भीतरे कैसन होए लगी, जैसन के हमके घबराहट लगी, एकले एकले सोचते सोचते बेचैनी महसूस हो जाई, ऐसे हो जाएला। लेकिन प्रभु के बात ऐसे ना है कि जब हमें अच्छा सोचिला, फिर हमें शांति महसूस हो, हमके डर नहीं लगी। एक जन कल रात बेरा एक जन प्रार्थना कर रहे, फोन कर रहे, मन के कभी नहीं देखी, हमें फोन से बातचीत हुई है। और ओकर से जब बातचीत करत ही, उमन अपने से कहाँ से नंबर पलाए और फोन कर रहे हैं। और जब उमन फोन कर लाए हले बात होलक, हले उको कहा थे कि कहलो काहे उ दिन पास्टर प्रार्थना कर दिलक हन तो बेस ले नींदालो, हले आइजो प्रार्थना कर दे। जब असन कहला हले गले तो जे काहे कही रही यीशु लहू की जाय कहबे और यीशु के लहू गोटन तोर मन में का कर दिवी, शांति दिवी, आनंद दिवी, छुटकारा दिवी, ऐसे जब कहबे होले ठीक होबे। होले कहते मैं तो भुलाए जाओ ना, कहते तो का तो ठीक होबी। जैसे कहते लगलग काहे लगलग तानिक देरी कहला हाँ एखान तो काहे पारबो लिखे लगेला, हाँ एखान तो काहे पारबो लिखे लगेला। और तो का तो जब काहे लगलग होले काहेला एखान तो बेस लगे लगला, मतलब यीशु के जब कहे लगेला होले हमार मन का होई लगेला चंगा होई जाएला। तो उगो मतलब काहे के ओकर मन और विचार काने लग गेलक यीशु बटे लगलक, और यीशु बटे जब लगलक होले ओके ऑटोमेटिक चंगाई आई गेलक। जैसन हमें देखी खोंडाधर, हमें के मन खोंडाधर जाही तो एक बेर कहलक हमें जाई रही सोबमन और पानी वहाँ बहुत सुंदर ठंडा और वहाँ सब पानी उन नीचे झरना बा तो वो भी ठंडा है, सब बटे ठंडा है। तो हिने तो नहाता है धोता है पानी की पियत, तो छवा मन अच्छा बोतल लेके गेलाए और वो झरना में का कर गलाए, मतलब वो वहाँ कर पानी को उफाइल के नहीं आवा थे कि वो पानी के तो झोंके पारबे, पूरा चट्टान में साइड के गिरा थे, चट्टान में साइड के गिरा थे, बोतल के संग ठेका थे नहीं, बोतल के मुंह में का नहीं ढुका थे, पानी नहीं ढुका थे करके देखा जाके देखी ली। हले उस दिन के बाद में आज रात बेरा बिहान बिहान याद आवत है, हले छुआ मन कहा था हले चिल्लाए ना पूरा गढ़ा रहे, एखान तो बहुत सुंदर बनाई दी है, आगे ऐसा रहे पूरा बहुत कठिन में 11 साल पहले के बता था, मोर बेटा छोटे गोटन 6 महीना के रहे तब जाए रहा, इतना पूरा छुआ के तो मैं चढ़ाई के नहीं पारल, दूसरा में लेके लेके गिलाई निकल मैं पूरा जेर के धर धर के चढ़ली। और जब हुआ सब छुआ मन के मन गेलाए और जब बोतल धर के संग सटा था हले एक जन कहले ए मोखो भर दे का था, छुआ को का करत है वो फिर पानी के मतलब ऐसे देखा था बोतल का हो गया पानी में सटक पर लग, माने जब हिने मन लगल अखन बोतल में का नहीं होला पानी नहीं भर लग, तो हमार मन अगर बोतल हिया ठेका ही मन है और बोतल में पानी ढुकी तले कहा के पानी तो भरबे नहीं घाला थे, बोले सोता कर पानी गोडने चट्टान से लटाई के या पूरा वैसे उछल के हैंडपंप में मारी लो उछल के नहीं निकलेला, पूरा साइड के निकले, पूरा वो पखान में लटक के आवत है और छेकबे होले भी नहीं आवी, पूरा छेकबे होले पानी को निकली और वहाँ जैसे बोतल सटा थी बिल्कुल भी नहीं आवत है। तो अच्छा से बनाए के कुछ कुछ वो मन पतई लगा के ऐसा कर के पानी से ढुका के बोतल में आना था, कैसन के है कि हर हुआई मुँह लगा थे कैसन कैसे पिया था आना था। तो मोर कहे के मतलब है कि वो झरना उस सोता के नहीं, उस सोता में मन लगाबे होले उ पानी को जोन सोता बहा थे उ पानी को तो मन में और तोर विचार में का हो जाई आ जाए। तो वह लगे जब प्रभु के पास जब आही होले हमार मन हिया आवे के चाहिए, हिया जब तानिक देर बैठीला होले हम का कहल जाते पूरा निरंतर बैठ के सुने के चाहिए ताकि सच में और गोटन आसो हमें परीक्षा करे की देखीबा, होले हर चीज के नहीं परखा देखा कि सच में ऐसा काम होवेल कि नहीं होवेला, सच में ऐसा होवेल कि नहीं होवेला, सच में वो आशीष के कारण हिके की ना ले। हालेलुया। ओहे लगिनी मन गोटन जहाँ अच्छा है वहाँ नहीं लगेला, जहाँ अच्छा है वहाँ मन का नहीं करेला अलगा मन के बात सुने में बहुत सारे चीजें में जहाँ हमार का होएला मन को हिने हुने हो जाएला। हालेलुया, हालेलुया। बोलो यीशु मसीह की, राजाओं की राजा की। वह लगे नहीं हमार मन के नहीं हमें कहाँ है, हमार मन लगा थे कि नहीं लगा थे, हमार प्रार्थना करके लिए मन लगा थे कि नहीं लगा थे, मन प्रार्थना करे में कितना लगेला। अगर आप मोबाइल धरे लो हमें कितना देर लगेला मोबाइल धरे के लगे। एक दिन मैं टेस्ट कर लो, अचानक मैं तनिक सब्जी चढ़ा हो और तनिक कुछ मैसेज देख लो तो उसके स्क्रॉल करते देख रहो कितना टाइम तुरंत तो तनिक देर में जाबो तो मैं भात भी खोलबो और सब्जी के भी कर देबो, लेकिन उस बीच में कुछ एडवर्टाइज अलग ऐसा स्क्रॉल करते करते ओकर 7 मिनट पार हो गया लग और कुछ भी पता नहीं चला, तब तक मोर सब्जी का होके लगलक जले लगलक। तो हमें प्रार्थना करे में अगर 7 मिनट कहले कोशिश करबे कितना देर कैसन लागेला। हाय तानी कन खत्म कर दो, सिराय दो, चल लो, खत्म, आमीन। निकी प्रार्थना करे पर हमार मन कैसन लगेला। निकल हम अगर फोन धरे 1 घंटा भी अगर क्रॉस हो जाते हैं, पता भी नहीं चले। निकल अगर 1 घंटा प्रार्थना करते, उस दिन का बड़ा प्राउड फील हुए, आह, आइज तो 1 घंटा प्रार्थना कही। हालेलुया। बोले प्रार्थना में का कर तो वही खाली गोठिया कि प्रभु गोठियाला कि नहीं गोठियाला, ओके भी देखे के पड़ी। हालेलुया। जब हम प्रार्थना कर, हमारा मन के केंद्रीकरण करे का है। जहाँ सही है, जहाँ अच्छा है, वहाँ का नहीं लगेला, मन गो नहीं लगेला। अगर उदाहरण रूप में एक छुआ के माए बाप सब दिन गलत कर बचपन से सिखाए कहू के, कौन आयो बा ऐसा है अपन छुआ के बे जा बेटा उकर के लाइन के आबे, जा बेटा ऐसा करबे, जाऊ के मारबे, सिखाइला। लेकिन जब नहीं सिखेला, तब से छुआ को का करे शुरू करेला? अपने से सीखेला। बड़का ही के नहीं पिटे ना, तोर दीदी ही के नहीं पिटे ना, तोर भाई के नहीं दे के खाए ना। लेकिन छुआ जौन के कहबे, ओहे के नहीं करे। तो एकरे लगे मनुष्य के विचार ऐसे ना है कि परमेश्वर से बलवा करे के लेखे विचार है। और जब परमेश्वर सब कुछ भरपूर दे देला, बोले अपन मर्जी और अपन हिसाब से चाले खोजेला। बीते दिन जब वचन प्रचार करते रही, बोले तो इजरायली मन के मन के परमेश्वर कैसे जांचात रहे, कैसे दिखात रहे। बोले नहीं, मन जहाँ ठीक है उस व्यक्ति के मन ठीक है नहीं, सच में उकर जीवन सफलता है, उकर जीवन सुसज्जित हो जाए, उकर जीवन सुंदर हो जाए। हालेलुया। वही लेकिन अपन अपन मन के चेक करे पड़ी कि मैं का सोचा थो, मोर विचार कैसे न है, मोर सोच कैसे न है, प्रभु के लेके कैसे सोचो ना, वचन के विचार में कैसे सोचो ना, वचन के लेके मैं का सोचो ना और वचन का कहेला। और जब वचन कहा थे वो के मैं माना थो कि नहीं माना थो, मैं करा थो कि नहीं करा थो। हालेलुया, हालेलुया। वही लगिन सबसे अधिक अपन मन के का करे चाहिए? रक्षा करे चाहिए, ताकि रक्षा करे चाहिए। का लगिन पानी में बोतल कि बोतल में पानी भरे के लगे, बोतल में पानी भरे के लगे। अगर रोरे मन के जीवन को ऐसा अगर हमार तैयार रही, हमारा मन और विचार तैयार रही, नहीं होले जाए कि वो आशीष गोटन और केहो नहीं दे पाए। अगर वो झरना के पानी तो आवाते जे झोंकी से जुन लेगी, कहते बहा थे तो आशीष तो बहा थे, लेकिन आशीष के लेके जाए? जेकर मन गो साफा है, जेकर मन गो ठीक है, परमेश्वर वचन के लेगे के लगे, उकर मन उके आशीष मिले। आवेग तो सभी आवाए, सब कुछ हुई, लेकिन वो आशीष नहीं मिली। आशीष कल हमें का सोचीला? घर, बंगला, नौकरी, गाड़ी, मोर छुआ अच्छा, सब सफलता पूरा, इको आशीष ना ले। इके तो परमेश्वर यूं ही उकर पास जे आवेग वाला है, उकर सारा आशीष का कर दी है। आत्मिक आशीष वही के जे धन के रूप में मन नहीं लगाएला, स्वर्गीय बात में का लगाएला। ईगो ही के धन, अधिक धन, अगर ई पैसा, ई दुनिया के धन को अधिक रहता कि नहीं, भले यीशु मसीह नहीं कहता सबसे अपने सबसे पहले अपन राज और धर्म के खोज करा। पहले सबसे अधिक क्या करा कही है? राज और धर्म के खोज करा, तो तोहर के सब वस्तु। सबसे पहले गाड़ी, घोड़ा, नौकरी कर लेवा, तोहर पास पैसा भरपूर अभी होले, मैं तोहरे के आशीष करबो नहीं कहलक, या ओहे सबसे बड़का धान के नहीं कहलक। हालेलुया, हालेलुया। और ओहे लगिन कहेला केरे लगिन उगोट वचन गोट एक एक जैसे लिखे कि धान के तो का कह सकेला हिया? जब पैसा जमा कर बोले कीड़ा खाई दी, धान के का खाई दी? काई खाई दी, कीड़ा बिगड़ाई दी, चोर ले जाई, सेंध चोराई के सब ले जाई, हिया कर सिराई जाई। निकले एक व्यक्ति के जीवन में यीशु के दिल में, मन में आहे, उस व्यक्ति को यीशु के पास चलेला और के केहो छीने नहीं पारबे। हमें पढ़त रही, ज्ञान ही सबुठु बड़ धन। तोरे पढ़ा याद है? ज्ञान ही सबुठु बड़ धन। तोरे ये में हमें पढ़त रही लोग लिखले, ये ओडिया में कुछ ऐसा रहे होले, ज्ञान गोटन एक व्यक्ति गोटन सब कुछ कर लेवे, लेकिन ओकर पास ज्ञान ना खे होले कोनो धन ना खे। लेकिन ओकर पास सब कुछ कोनो भी ना खे, लेकिन ओकर पास बुद्धि और ज्ञान भरमा रहे नी, जहाँ कोनो भी नहीं रही। हुआ भी बनाए के का कर दे, रेडी कर दी। एक बार का होला, जापान में एक व्यक्ति गोटन कार बनात रहे, छोटे बड़न रहे, उनका घर से निकल गया, ऐसा हो गया, पूरा ढेर परिवार रहे, भूखे प्यासे रहे, खाना पीना नहीं मिलत रहे, और ऐसा परिस्थिति के बीच में वो बाहर चल गया और कहलक मैं कुछ करबो गैरेज, वो अपने से बनाए कोशिश करलक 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 और ऐसा कुछ करलक। ओकर बाद ओकर फिर ओकर वो बड़का शोरूम जे बनाए रहे, गाड़ी शोरूम और कुछ कुछ रहे, सब जैल के खत्म हो गया। हले उगो परमेश्वर के पीछे जाके नहीं छोड़ा, कहेला कि प्रभु अगर तो यहीं तो मोर लेंगे सब कुछ संभव आहे। तो अपन मन के मोर खत्म हो गेल, मोर का करबो, मैं और नहीं और मैं कोनो नहीं करबो, चल जे मैं इसलिए खत्म, ऐसे नहीं कहलक। अपन मन के कहाँ लगलक प्रभु के, और कहलक सब खत्म हो गेल कि जे परमेश्वर मुके बुद्धि दी है, जे परमेश्वर मुके ज्ञान दी है, वो तो मोर पासे का है भरमा रहे, मैं फिर से का कर परबो, करे परबो। हालेलुया हालेलुया। वो लेकिन हमार मन में नहीं, हमार मन में हमार विचार में सबसे अधिक अपन मन के हम की सब हमार देखे एक व्यक्ति के मैं देख लो, व्यक्ति के एक व्यक्ति के जीवन में एक व्यक्ति बीमार रहे नहीं, सबसे अधिक अपन मन में बीमार होएला। तानी कन बाथी हाय बाथा ते कई के कई के कई के कई के बाथा का कर दी बढ़ाई दे, और आदमी यहाँ होले तो सब मन गोठिया बा होले बाथा का हो जाएला, का हो जाएला भाग जाए। लेकिन जब अकेला रही बोले लागी एतनो कोन बाथा के लग जाए कि ओके जिंदगी धोए पड़ी या कुछ हो जाए, मोर का हुई मोर का नहीं, बहुत सारे चीज को सोचे के लगेला, होएल कि नहीं होएला। तो ये अकेला में जन रहिला उस समय अपन मन के केंद्रीकरण करे का है। बोले व्यक्ति का लेसन करी, ओकर भीतरे वचन जब नहीं रहेला, वचन स्थिर नहीं रहेला, भले ओकर मन का करे हिने हुने भागेला। हालेलुया। ओकर ले सबसे अधिक अपन मन के का करे चाहिए, रक्षा करे चाहिए कि मोके कार्य का चाहिए, वचन का कहेला। बीते दिन में एक भाई से जब मैं मिल लो, हले ओके मैं तनिकुन टेस्ट करके पूछ लो तो अकेला कमाई वाला है किस और तोर परिस्थिति कैसे ऐसे हो गया, वो तो का लेके चले कहीं ऐसे तो नहीं लगा थे। जब मैं पूछे के लगलो उस व्यक्ति से, वो कहेला वचन याद अलग पास्टर अयुब के परमेश्वर गठन कैसन कहला, ओकर तो एक दिन में सब कुछ खत्म हो गया, मोर तो खत्म नहीं हुई है, मोर तो बस तानी कुन चोट लगी है। और परमेश्वर वचन से मुझसे बात कर लगला कि परमेश्वर गठन मुके शैतान के पास एक चैलेंज लगा थे कि मोर छवा कैसन बाएं कैसन सोच विचार करा थे कि मैं कैसन वचन के धैर्य और मैं कभी नहीं छोड़बो और कभी नहीं तक कहिए, मतलब परमेश्वर मोर संगे आहे। और जब इस वचन सुन लो मोकर मुंह से मैं गदगद हो गलो। तो एक व्यक्ति के जीवन में नहीं जे केकर मन कर में जीवन में ज्यादा प्रॉब्लम होला, जे परमेश्वर के ध्यान नहीं देवेना, अपन मन के नहीं लगाए ना, प्रभु के और जैसे जब मन लगाए उसमें नहीं लगाए ना। और इन दिनों में ऐसा स्थिति परिस्थिति के बीच में बहुत सारी चीजें परमेश्वर बात प्रकट करते कि मन में नहीं सबसे बड़का असाध्य का लग है रोग लग है। यिर्मयाह की किताब में लिख लगा 17:9-9। मन तो सब वस्तुओं से अधिक धोखा देने वाला होता है, उनमें असाध्य रोग लगा है, उसका भेद कौन समझ सकता है। हाँ, मन को नहीं दिसेला, मन को चलेला बोलेला, हिया जब बैठी होला हमार कहा दुनिया गोल गोल घूम के आ जा रही, एह लगे नहीं हमार मन को कहाँ है, वचन करो लगाते कि नहीं। हमें कैसा अपने आप के मन के जांचे के पड़ी, अपने आप के अपन मन के का करे पड़ी, सुरक्षा देवे के पड़ी, अपन मन के रक्षा करे के पड़ी। के लिए मन को नहीं सबसे अधिक का देवेला, का देवेला धोखा देवेला। और बाइबल बताएला मन को सबसे अधिक धोखा भी देवेला, और मन गोटन जब प्रभु के रोल हम अपन मन के सुरक्षा देवेला फल जीवन के मूल स्रोत भी काहे के ओही के। अगर हम ई मन के जीवन बटे लगा ही बोले मूल स्रोत माने पूरा जीवन के सोता भाई के लगी, समृद्धि बढ़ी, तो आत्मिक जीवन बढ़ी, तो जीवन में एक बड़का बड़का आशीष भी और सब कुछ के हमें नहीं आगे लेके जाए पड़ब। और अगर हमें अगर मन में धोखा अलग, हमार विचार अलग और असाध्य अगर रोग लग जाए भले की केहो समझे नहीं पारबा। हमें जब छोटे छोटे रहत रही होले कहा ना एक बात कहत रहे, सक सक बीमारी, एकर कोनो का नखे, इलाज नखे। ई जहाँ इलाज नखे, वो एक प्रकार का ही के असाध्य रोग। बिना जाने, बिना बुझे, हमें के खूब डाउट में अगर कहिला भले, सोचा अपन अपन मन में का है, असाध्य रोग लग है। पर अपने आप के चेक करे का है का, लेकिन हमें मनुष्य के सन बना है कि हमें चेक करे पर के मोय बीमार में आओ कि ठीक हो। जब ओकर वचन आवेला भले, हम ओकर वचन के हमें धारे के चाहिए। हम और का ले मैं बताए चाहो ना, मन को का लगे ना असाध्य रोग होला, कहो जाइल नहीं, हमके नींद नहीं आवेला, लेकिन वचन जब सुने के बैठीला होला, नींद का ले आवेला। मैं बार बार के कई सप्ताह में कहीं भी ऐसा होले, मैं कहता कर पता नहीं, बहुत मन ऐसा हो जाता है कि वचन सुने के बेरा का हो जाता है, सुस्ती हो जाता है। का ले का लगिन मन, हाँ तो सुई नहीं वचन के या जाइन हो, ऐसे मन में आवत है कि काले हमार मन में नींद आवत है। और अगर हमके बार बार ऐसे हमाते, मतलब अपने शरीर के चेक करे के चाहिए कि नहीं? इस शरीर परमेश्वर का है के मंदिर के देखभाल करे के चाहिए कि नहीं करे के चाहिए? अगर कहीं हमके ऐसे बार बार नींद आवत है, मतलब अपन कमजोरी के जाके देखा कि मुकर इकर इलाज कहाँ है, या प्रार्थना करा। और दोनों खाली प्रार्थना खाली नहीं, हमके अपन इलाज भी कराए जरूरी है के। हालेलुया। ओहे लगिन हमर मन, हमर का लगिन मन नहीं लगेल। एखन कोनो बात करता है, कहूँ कोनो करते, हमके नींद नहीं आता, हमार मन हिया रहता। जब वचन कर बारी आवेला बोले का ले अगर हमें मन नहीं लगे कहीं नहीं, अगर तोर मन लग गेला बोले जीवन के, अगर तोर मन के रक्षा के बोले जीवन के मूल सब ओहे ही के पूरा आशीष के तो बाटोर लेबे। तोर मन रही होले फट फट उठाए के ले जाबे। अगर तो यहाँ तो पानी झरना बहाते, यहाँ बोतल ठेका है, मन को धुआं है, मोय तो पानी ठिना जाए रहो, बोतल भी सटाए रहो, निकल बोतल में का नाखे, कोठू पानी नाखे। वही तो बोतल के बात खाने दिशा थे, आत्मा के बात दिशा थे। मैं बटाई रो के नहीं बैठो लगा थे, हमके लगा था हाँ बाइबल तो जैन हो, प्रार्थना तो करो ना, बाइबल तो पढ़ो ना, वचन जैन हो, और परमेश्वर सन कहेला बोले हनी वक्त वक्त का करी पता चली। हालेलुया, हालेलुया, हालेलुया। एक व्यक्ति के विचार कैसे ना है, जब ओकर से हम बातचीत करेली बोले उको विचार को का करेल पता ओकर विचार कैसे ना है। तो मैं तोरे के बता, तोरे शुरुआत में है तोरे के बता, उस व्यक्ति में घर जाए रहो मत कहलो, हाँ कभी आओ, कभी प्रभु के भवन में आओ, जहाँ वचन मिले वहाँ आओ, तो जीवन सुसज्जित हो जाई। परिस्थिति कितना भी बड़का हो, वचन का अगर ऊंचा उठाइला, सारे परिस्थिति यीशु के नाम से का करी झुकी। भले उस व्यक्ति के सवाल का है, मोर तो केहो ना खाए और इतना दूर है, कैसे तो जाबो, का लिखे तो करबो, कैसे इतना दूर है, मन रहता है जो लेके रहता है, ईमान लेके रहता ना जाए रहता है। मैं कहलो हॉस्पिटल पासे रहल का, हाँ हॉस्पिटल पासे रहेला, घर पासे सबकर पासे है, कोनो हमें हिठेक नहीं परान से मन कहाँ जाए ना। अगर तो हिठेक नहीं पड़ा तो चलो हॉस्पिटल जा, मतलब जहाँ तक वचन मिले वहाँ जा। तो चले कि नहीं वचन में चले कि नहीं पड़ा थी, तो फिजिकल रूप में भी जाए कि नहीं पड़ा थी, ऐसे जी जाए कि नहीं पड़ा थी, का ले। हालेलुया, हालेलुया। बोलो यीशु मसीह की, राजाओं की राजा की। वही लगी नहीं प्रभु के और जब हम केंद्रीकरण, हमारे जीवन के मूल स्रोत वही है। अगर जीवन में प्रभु के वचन आवे के लेकिन, प्रभु के आशीष आवे के लेकिन, प्रभु के बात आवे के लेकिन, मतलब अपन मन के और अपन विचार के का करे पड़ी, ठीक करे पड़ी। हालेलुया, हालेलुया। ताकि हमारे जीवन में हमें असाध्य रोग कहाँ लग है, फल के का करे परब, हटाए परब। हमारे जीवन में उस बात के लागू करे के लगिन। और मन का आनंद अच्छी औषधि, परंतु मन टूटने से हड्डियां सूख जाती। नीति वचन 17:22 को पढ़ोगे। और मन को भी अच्छा औषधि ही के, एक व्यक्ति के सब कुछ मैं कई गई मन के देखो, उमर के हालात परिस्थिति रहेला, कितना बार मन को का हो गेला, कैसे नहीं बढ़िया हो, अच्छा हो, कहीं हो भी अपन परिस्थिति के कहानी कर लें नहीं बता लें, ऐसे भी हैं। और उमन के देख के मैं ताजुब हो जाऊं कि उमन के मन और विचार कैसे ना है, इतना पॉजिटिव कैसे गोठन होले, का होला उमन के दिल में, उमन के मन में वचन का करेला, कब्जा करेला, घर बसाएला, ताकि परिस्थिति रहले भी उमन के कहानी लगी। चिंता तो मनुष्य ऑटोमेटिक आवेल नहीं, चिंता के हो लाइन के आवे ना, हाँ चिंता के हो आइन के आवे ना, लेकिन चिंता का कह जाला अपने से। परिस्थिति आ जाए चिंता आ जाएला, छुआ मन गोइठ नहीं मिलना है चिंता आ जाएला, परिवार में अगर फाइनेंस प्रॉब्लम हुए रखल चिंता आ जाएला, और कुछ होला खोले चिंता हो जाएला, और कुछ हो गए चिंता आ जाएला। तो चिंता के हमें केहो नहीं बोले चाहिए। कोनो दुनिया के मनुष्य केहो चिंता के पसंद नहीं करे ना, लेकिन चिंता अपने आप का कर जाएला। और कहाँ आवेला चिंता? हाँ, मन में आवेला। बोले चिंता के हटाए के लगे प्रभु हमके सहायता करे चाहेला और कहेला कि मन का पढ़ दो के 17:22। मन का आनंद अच्छी औषधि है, परंतु मन के टूटने से हड्डियां सूख जाती है। हाँ, मन की आनंद वही ना, हमेशा आनंद रहे सीखा। हालेलुया। गिरजा में रहबे होले, बाइबल पढ़बे होले, और प्रार्थना करबे होले, भेंट देबे होले, आधा आनंद आधा नहीं के। तो हमके आनंद ही आनंद अगर हमें रहिला, हमें मन के बनैला, मन को नहीं मानेला, मन को बुझ के नहीं खोजेला। हे मेरे मन प्रभु की तू आराधना कर, क्योंकि वो भला है। मन के बुझाए पड़े, देख पर प्रभु भला है के मोर लगिन अद्भुत काम कर रहे। हे मोर मन ते सुन, यीशु मसीह मोर लगिन का के क्रूस में जान दे है, मोर पापों के लगिन क्षमा दे दी है, मोर गुनाह के लगिन कोड़ा मार खा है। ओकर सोच मोर पीढ़ी कर पीढ़ी पाप के विश्राप के यीशु मसीह का कर लिए है, उठाए लिए। ओका लगिन हमें मन में बहुत सारे बात आवेला। एक बार का होला, एक परिवार में ओकरा बाहर गटन बुलाए के आदत रहे, मतलब ओकर बेटा मन ओकर बेटी मन काहे का लगात है, बात करत है परिवार में, और का कहत है, अरे अब्बा लेके हैं हो जाते इसने की, अब्बा भी भूलत रहे, मैं भी भूलत हो कहत है। तो बेकार बस बात वो बात पुराने बातें बीत गई, देखो सब नहीं हो गई। हेलो, हमें कहा हमार सोच है प्रभु में जाई सब कुछ कही रही, लेकिन जे चीज नेगेटिव ही गो वो हमारे घर में का हो जाएला, हमारे मन में का हो जाएला, घुस जाएला। और कहा कहते मैं भी उसने भूला जानो कहते हैं मन, मगर बेकार बात है के वो गोटन वो हमार पीढ़ी के पीढ़ी हमार नहीं आवी कहे के उमर के कहे के लगलो उसे ना कहा उगो नहीं ना ले उगो से नहीं हुई। यीशु मसीह हमार हार के का कर दे, सबके उठाए सिरा है, सब कुछ का कर दे कर दे है। हालेलुया हालेलुया, बोलो यीशु मसीह की, राजाओं की राजा की। होला हमार मन के नहीं केंद्रीकरण होला, हमार कहा हमें कोनो होला का कहिला। और कई मन ऐसे नहाए, और एक परिवार में ऐसा होला ओकर आबाहर इलेक्ट्रिशियन रहे और गोटन का डेथ हो गया, मतलब ओकर शॉर्ट कुछ लग रहे और उनका पूरा सेफ्टी हो गया और वो चल गया। भले जब ओकर बेटी लगिन रिश्ता अलग, कौन वाला रिश्ता लग जी ना, इलेक्ट्रिशियन है अलग, का अलग इलेक्ट्रिशियन है अलग। बोले ओकर आयोर का कहते नहीं मोर पति गोटन तो छोटका छो मन छोटे छोटे रहा है, मैं विधवा हो गेलो, इलेक्ट्रिशियन के मैं शादी कर रहो और मोर पति का हो गया डेथ हो गया, एक्सपायर कर लाग। बोले मोर बेटी के भी मैं जोन विधवापन मैं जोन दुख झेल हो, मोर बेटी को कहानी करे के दुख ओहे लगे मैं उनके शादी नहीं देबो कहला। बोले बुझा लाए ऐसे ना ले तोर पति के में कोनो हलाग वो बात अलग, ठीक है प्रभु तोहर संगे है, इकर संगे नहीं हुई, ऐसे नहीं हुए तो यीशु के विश्वास कर इसकी नहीं कर इसला। कितना मुश्किल से बात कहला। बोले जे हमें पुराना हमारे जीवन में हो ही रहल नहीं बीते दिन में, उको अपन छुआ में अपन परिवार में देखेल तो दिसेला। बोले हमार मन को कहानी लगेला प्रभु के और विश्वास नहीं लगेला, और कहाँ लगेला ऊ बटे जे गलत हुई है, जे गलत हुई ऊ को हमार बटे खींचेला, पता नहीं उसने तो नहीं हो जाई। एहे लेके बहुत मन का करे ना, अब यीशु के पास आए जा है सब कुछ हो जा है, फल उमन के भी लगेला कि हमारे जीवन में भी तो ऐसे नहीं हुई, ऐसे हो गया पता नहीं मोर आबा भी ऐसे होते होते चल गया, मोराई भी ऐसे पता नहीं मोर से नहीं हुई। वही लगे अंकित सजवान कहेला मोय नी मरबो, मोय का करबो जीवित रहबो, मोके जितना दिन इस पृथ्वी में जिए के लगे ताकत दी है पूरा जीवो। हालेलुया। ये काहे चाहिए, देखिए बहुत ज्यादा बीमार हो जाए ना, बोले का हुई मन में ऑटोमेटिक मृत्यु को आ जाएला, सामने आवेला पर से पता नहीं का हुई कैसे नहीं हुई। देखिए जैसन जैसन मन में आवेला काहे चाहिए ये मृत्यु मोर लगे ना ले, यीशु मसीह मोर ले का जीवन दे दी है, मैं यीशु के नाम से मोय नहीं मरबो, मैं का रहबो जीवित रहबो। हालेलुया। और मैं गवाही सुनत रहो, उस बहन को उकर हस्बैंड और आईसीयू में रहे और डॉक्टर के 6% दे रहे, 6% दे रहे, चांसेस 6% है, ना के बराबर है। और उसने जब कहे के लगलक होल उगो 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 प्रभु के दास कहलक तब जाई तो रही नहीं प्रभु हमार में जीवन और मृत्यु कर ताकत दे देते। कहा तो मन के बनालक और कहलक कंटिन्यू खाना पीना काम का रहे कुछ भी रहे सब छोड़ देलक। उस समय कौन बीमार होल काम सुझेला नहीं सुझेला। वो कहे के लगला मोर पति नी मोर यीशु मसीह में जीवित है, मोर पति नी मोर यीशु मसीह में जीवित रही। उठ के यीशु के नाम से खड़ा हुआ थे, मोर पति नी मोरी यीशु के नाम से का हो जाई। कहलक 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 और 40 घंटा दे रहा है, 24 घंटा में कहे गला जीवित हो गला। प्रभु ले जोर ताली बजाओ, ग्लोरी टू गॉड। बोले हमार मन को देखा, हमार मन कैसे नया नहीं होला, हमार मन के हाँ है, हमार विचार कैसे न है, हमार भावना कैसे न है। बोले ना हमार मन को आहे कि नहीं, नया बनाते कि नहीं। हमें देख दो वचन के रोमी 12:2। इस संसार के सदृश ना बनो, परंतु तुम्हारे मन के नए होने जाने से तुम्हारा चाल चलन भी बदलता जाए, जिससे तुम परमेश्वर की भाली और भक्ति और सिद्ध इच्छा अनुभव से मालूम करते रहो। हाँ, अगर तोहर मन नया हो जानी होले जानबा, कौन सा जानबा का कहती यहाँ पढ़ दो, इस संसार के सदृश ना बनो। इस संसार में हमार सोच विचार कैसन रहेला, हमार विचार कैसन रहेला, परंतु तुम्हारे मन के नए हो जाने से तुम्हारा चाल चलन भी क्या करता जाए, बदलता जाए, जिसे तुम परमेश्वर की भाली। अगर हमार मन को नया नहीं हुआ थे नहीं, हमार मन के सुरक्षा नहीं दोती, बोला प्रभु की इच्छा के बिल्कुल हमें धारक नहीं पारब, बिल्कुल कर इच्छा के जाने के नहीं पारब कि मोके इस दुनिया में का लगिन लाइन है, इस दुनिया में मैं जिंदा हो तो का लगिन कोनो काम करी को कि ना लो। कहते रहे नहीं प्रभु के दास कहते रहे मैं इस धरती के का बन जाओ, बोझ बन जाओ। कई बार हमें कल उस परिवार में हम ऐसा कई बार होएला, मैं कई बार देख लो परिवार में मैं का बन जाओ, बोझ बन जाओ। कई बार लगेला इस परिवार मोरे लगेन का हो जाला, सब दिन मोर चलते का होला बात को ऊपरे नीचे। कई बार मन में विचार में ऐसा आवेला, लेकिन हम उस शब्द के नहीं कहे चाहिए। कुछ दिनों में कुछ बात ऐसा हो लग जकर मोर मुँह से कुछ बात निकल गया, बाद में मैं सोचला प्रभु इस मोर मुँह से बात का नहीं हो चाहिए, निकले नहीं चाहिए। हालेलुया हालेलुया। और इस संसार को कैसन कहेला, मोके केहो नहीं पूछे ना, मोके केहो नहीं देखे ना, मोर केहो ना खाए। तोरे का कहल केहो ना खाए, हाँ? और बाइबल बता है कि तोहरे के सब छोड़ देवाए, अपन जन्म देवे वाला आयो भी का कर सकेला, छोड़ सकेला। तो अगर हमें जई नहीं, हमार आयो छोड़ सकेला, अपन परिवार छोड़ सकेला, हमार लोग छोड़ सके ना, हमार कुटुंब छोड़ सके ना, लेकिन एक जन नहीं छोड़े के उकर का नाम के यीशु। इके अगर हम जैन रहती मतलब अपन लोगों के पीछे हमें का नहीं करती, नहीं भागती, हमार मन नहीं आता है, नहीं गोठिया है, हम का करबो, हमें नहीं सोचती। वही लन कहते अगर हमार मन को नया हो जाए नहीं बोले हमार चाल चलन का होते जाए। हमें अगर मन के सुरक्षा रख ली और ऐसा कर दिली और हमार असाध्य रोग से बचाए के रख ली, बोले हमार मन को ऑटोमेटिक नया हुई, मन नया सोचे लगी, नया सोचे लगी, दूसरा के खिलाफ में बात नहीं करी, दूसरा के बारे में नहीं बात करी, अपने के मोए जैसे हमें जैसे कहा घर में रहते छोटे छोटे बात के बताता, वो छोटे छोटे बात क्यों सुनेगी। घर में जो टेस्टी सब्जी रही सब कर हमें बंटवारा बांटाते रही, 22 ठो गिना में बांटाता है मोरायो मोर भौजी मन बांटवाए, लेकिन हमार मन कहाँ रहे, नया नहीं रहे। बोले जोन कहाँ तो आलू के टुकड़ा बड़का रही, कहीं तो पिचकी के टुकड़ा बड़का रही, वहाँ तो गोश को बगरा दिसी नहीं, एखन तो गोश खाए के कोना ये नाखे बगरा, मतलब भरमार कहाँ गेले हूँ मिलत उस समय में हम हमारे घर में नहीं मिलत रहे। बोले तोर बता तो नया कैसन पुराना कैसन मान गो, गिना में तो हम बगरा दे दी हैं, बोले उ गिना कर गोश के चोरा के अपन भात में क्या कर दो, लुकाई दो। एगो काहे के पुराना मन मन को नया नहीं हुई है, वह लेके आज भी यीशु में आई। बोले एक बार मैं शादी जब हुई के आलो घर में, बोले बात का हलक हमके मैं सब कर ले बाट लोर देलो, लेकिन मोर आबा लगिन ओकर बीपी हाई रहे लोग के मैं तने काम करके देलो। बोले सब गोल बैठ के खात ही। बोले आबा को कहा थे, सबके देखला कर कहा थे। हालांकि वो मरता था, माइंड नहीं जानत रहे, ओकर मेमोरी पावर काफी लॉस हो जाए रहे। बोले कहा थे, मोके तो कामती दे है, सबकर गिना में का है, बगरा है। लेकिन कोई इसु के जाइन रहे कारण बात जेका में सही ट्रीटमेंट सही समय के करे, माने उल्टी होला हो जाए, ओकर ब्रेन के नाश फैट गेला, जेकर वजह से ओकर मेमोरी का हो गेला, लॉस हो गेला। हालेलुया। और वो नहीं जाने के वजह निकलो देखा, वो जाना थे, वो उतना तो जाना थे कि मोर गिना में का है, कामती है, मन को गिना में बगरा है। तो आइज भी नहीं हमार मन नया है कि नहीं। देखा, विश्वासी मन अगर पास्टर के से बात कर रहे थे, कहते उकर से बगरा गोठेल मोके नी पूछेला, मोके तो नी देखेला, ओके सब बात करेला, ओके सब कुछ कहेला, मोके तो नहीं करेला। बोले हमार मन नया हुई है। अरे जाइहा तोर बात रे, तोर से बात करे कि नहीं करी? उकर बात है, आज उकर से बात करत है, तोर बात रे, तोर से बात करी। और तक जरूरत है बात करे, आओ कि को मना करे तो ना गोठे कहल जाए कि नहीं कहल जाए? हालेलुया, हालेलुया। बोले हमार मन में विचार कैसे नावेला? हमके अच्छा नहीं देखा था, हमार घर नहीं आवा था। इन्हें घिसा छोटा छोटा कचड़ा का कहनोगे, झाड़ू करके निकला हुआ सफा करके। हालेलुया। बोले हमार मन अगर नया रही नहीं होला, हमें का कर जा, पहले हमार ना हमार मन नया हो जाई। बोले सबसे पहला का हुई, हमार चाल चलन बदली, हमार चाल चलन बदले। छोटे छोटे बात में गुस्सा नहीं हो, छोटे छोटे बात में लड़ाई नहीं हो, छोटे छोटे बात में का नहीं हो। देखा, हमार छुआ मन के लेके हमारे परिवार कैसे सोचीला नहीं के, हस्बैंड वाइफ हमें कैसे सोचीला। मोर बेटा एक दिन कहा कहते तो का हस्बैंड वाइफ के बीच में आने चला, आज सबसे अधिक तो प्रॉब्लम कहाँ हुआ थे? हाँ, हस्बैंड वाइफ में सबसे ज्यादा डिवोर्स कहाँ हुआ थे? हस्बैंड वाइफ में कि छुआ पूरा परिवार थे नहीं हुआ थे। आज लोग मन अपन दू दू छुआ है घर छोड़ के काले भागत हैं। ओ मन कर मन को कहानी हो थे, नया नहीं होवे के वजह से, सही नहीं होवे के वजह से परिवार के छोड़ के भागत हैं, परिवार से उलट पुलट हो जाता है। हस्बैंड वाइफ में कहा थे तनी तनी बड़ बात में। और बाइबल बताएला कि मसीह मन के बीच में कभी भी कोनो भी बात क्यों ना हो जाए, कभी भी कहानी होचे लड़ाई नहीं हो। हमेशा एक दूसरे के सोचा समझा। बाइबल बताएला हमें सब मन नेगेटिव पॉजिटिव है। देखबा तो अपन पार्टनरशिप के कौन में वो अच्छा है तो वहाँ कौन में कमती रहवा। लेकिन हमें कई पर नहीं, हमें से आना जाना कोहे नहीं जाने सब कुछ के का लगे दोष लगाई देला। और बाइबल बताएला तुम्हें दूसरा के दोष लगावे हले तो के भी का करल जी। तो याद रखे, अंगुली दिखाई हले तोर बाटे कितना ठंग अभी? हाँ, तीन गो आवत है ऐसे। एक उंगली दूसरा के दिखावे, तीन उंगली मत सोचो ना, पिता के भी उंगली आवी, पुत्र के भी उंगली आवी और पवित्र आत्मा भी उंगली लगाई। याद रखे, ओकर लगे नहीं अपन गलती अगर केहो भी कर, अपन अपन पार्टनर गोड़ अपन हस्बैंड अगर ऐसा करते वाइफ के भी सहायक है। अगर वाइफ ऐसा करते है, अगर छुआ ऐसा करते है और माए बाप के सहायक चाहिए, और माए बाप भी कोनो करता है, छुआ के भी करना चाहिए, सहायक चाहिए। हमें सीखे के चाहिए, हमें टाँव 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 सबके नहीं कहे चाहिए। बाढ़ के रेस्पेक्ट करके उचित ना ले तो नहीं कहे के, चुप रहे चाहिए। हालेलुया, हालेलुया, बोलो यीशु मसीह की। अगर हमार नया हमार मन नया हो जाए, हमार चाल चलन का करते जाए, गरिया वाला रही, हमार गैर धीरे धीरे का हो जाए, बंद हो जाए। हमें कंजूस सबके लुकाए के रखे ले, प्रभु के लग नहीं देवे के लगी। अपन बगल में अपन कोनो बनाए रहे नहीं देवीला, दूसरा के नहीं बांटीला, एक प्रकार के बंधन है। हमार का नहीं हुई है मन, हमार मन का नहीं हुई है, हमार मन का नहीं हुई है। बोले हमार मन के नया बनाए का है। हर छोटे छोटे बात में डाउट, यीशु मसीह ने कंफ्यूज में नहीं रखेला, यीशु मसीह का उलझन में नहीं रखेला। हालेलुया। बोले अगर हमार मन नया हुई है नहीं, हमार चाल चलन का करी बदली, भले के दिन नहीं बदली लेकिन बदलते हमें जब तक पृथ्वी सब दिन बदले की जरूरत है। मोके नया होए कहे, मोर विचार नया होए चाहिए, मोर परिवार के प्रति विचार नया होए चाहिए, कैसे नया होए चाहिए। हालेलुया। हमें सब चीज में, खाए के में नया, पिए के में नया, पिंदे के में नया, प्रभु के राइज में देवे के लिए नया, हर चीज में हमके नया चाहिए, अपग्रेड होए चाहिए। हम जब जब व्हाट्सएप चलेला, बीच बीच में अपडेट मांगेला कि नहीं मांगेला? हर चीज अपडेट मांगेला। लेकिन हमार मन के अपडेट के दीवी? मोके और तोहरे की का करे का है? नया करे का है। यीशु मसीह सब कुछ कर दी है। हम अपन मन के का करे का है? मन के फिराए का है, अपन मन के नया बनाए का है। और नया कैसन बनी? ओकर वचन के सुन के अपन जीवन में का करे का है? लागू करे का है। और नया बनाए के लगी हमारे अगर नहीं बन पड़ा थे, मतलब पवित्र आत्मा सहायता है। और पवित्र आत्मा का कहा, प्रभु, मोर मन के तय का कर दे? नया कर दे। बार बार गलत विचार आवा थे, प्रभु, इस विचार के यीशु के नाम से ऊंची ऊंची भावना विचार जो उठा थे, यीशु के लहू में मैं का करत हूँ? कैद करत हूँ। तो ऐसे विचार जब आवेली, सबके का करे चाहिए? हमके अधिकार हमके देवल जाहे ये सब विचार और मन के भावना के कैद करे के लगे। जब हम ऐसा करीला, हम क्या, हमें का प्रभु बचाओ, प्रभु वहां से निकलाओ कहिला। अरे, निकलाए सिराय दी है, बाकी के तो के करे कहे? भात रिंधाला है, हे प्रभु, भूख लगा थे, खियाए दे कहवा, फल पेट भरी खुदे रही था, सब कुछ कही रहा, निकले प्रभु के का कहा थे हमें? प्रभु, भूख लगा थे, भात का कर दे। प्रभु नहीं करी, वो भात के तो कहीं खाए पड़े। परमेश्वर अनाज दे दी है, खेत में धान उगाए देलक, काटे का है, भीतर सब कुछ कर दी है, करा ओकर बाद खुद पकाए का करा खावा, तभी जाके तोहर पेट का करी भरी। हालेलुया, हालेलुया। जिससे तुम भली मन अच्छा का अच्छा है के सब अच्छा अच्छा का करते जाके जाए पड़ी। बहुत मानी वचन बहुत जाने ना, वचन का करे ना बहुत जाना है ना, और उ वचन ने बहुत जाना है ना, निकलो के मगर जाना है कहबो कि नहीं जाना है कहबो, जाना है ना। निकलो मन कर बात कर कर तरीका अपने से बड़ों से होश नहीं रहेला, ठीक ठिकान नहीं रहेला, अपन छोट से भी कैसे बर्ताव करे के नहीं। तो लोग वचन जाना के मैं कहबो, हाँ, जे को वचन भर से जानले नहीं, वचन हिया लिखल है, वचन हुआ लिखल है, तोर दिल में लिखल है कि नखे? वचन तो बाइबल में लिखल है, जे उठाए के तोर दिल में लिखले कि नहीं लिखी? अपने पड़ोसी के अपने समान प्रेम करे रहे, लिखल है कि नखे? मैं अपन दिल में लिखा तो कि नहीं लिखा तो? अपन मन में लिखा तो कि नहीं लिखा तो? ये मन के नया करा तो कि नहीं करा तो? अगर ते तो जे तो के सताई कर का करबे? प्रार्थना करबे। इके दिल में लिखो कि नहीं लिखो कि शिकायत ऊपर शिकायत है, कैसे ना है, उसे ना है, पूरा लंबा लिस्ट। एक एक जन ऐसे ना है नहीं, हमार टाइम बहुत बर्बाद करे ना। फोन करबाई हस्बैंड वाइफ में कोनो हो भाई, ऐसन कहते, ओसन कहते, ओसन कहते, ओसन कहते, लंबा टेन। ठीक है, सुनबाई नहीं हमार को, तो हमके सुना के लेकिन फोन कराए, सुने के लगे तो फोन नहीं करे ना। हमार का होते तो सुनाए के लगे। हालेलुया, हालेलुया। मोर प्यार, हमार मन के नया करब ने सच में परमेश्वर ने हमके भाली भांति और सिद्ध इच्छा के अनुभव करते जाब। आज तक जब प्रभु के जय नहीं कहा थी, वो कोनो ना ले समुंदर से एक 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 बाल्टी पानी निकला ले कोनो काम, एक ट्रैक्टर, हाँ, एक शहर लगे अगर पानी उठाई होले कमती हो जाई? नहीं हुई। वह लगने हम समुंदर के भीतर भी जाब नहीं होले भी का नहीं हुई, नापेक नहीं परब। समुंदर के गहराई के नहीं सकेला, आकाश के ऊंचाई के निकल परमेश्वर का प्रेम के ना गहराई, ना चौड़ाई, ना ओकर कोनो के नापे के नहीं परब। इतना भरमार परमेश्वर के। वही लेकिन हमार मन के जब नया करब होले प्रकट हुई हमार मन। कहाँ कहाँ हमार मन को एक बार पूरा नया नहीं हुई, धीरे धीरे नया हुई और धीरे धीरे हम चटनी लेके रही। कौन गोटन सा सुविधावादी जे हार हमार लगे सब कुछ दे ओकर बाटे लटक रहे, जे तनी के हमार विरोध में कह दिलक, देख, वचन ऐसा कहले ठीक नहीं था, ई पास्टर से हटा, दूसरा पास्टर के धारा, ओकर से गोठियावा, आगे चला, ओकर से बढ़ा, वो काम वाला काम निकलाए वाला। और एक विश्वासी का रही बीमारी, हाँ, तो कितना सुनबे, इतना देरी होवेला, तानी के जॉइंट ठीक है के देख, वचन कहेला तो कहबे, हाँ, ऐसा करबे, हाँ, निकल जब काहे के पारी आवेले नी तो होवा थे, का कर गोईठे तो नहीं बुझा था घर वाला, हमें बीमारियां लेके हो जाएला, खियाले भी नहीं ले नहीं रहता निखा। देख, वचन कहते, यीशु कही है कि मैं जगत के ज्योति को, जे मोर पीछे चले अंधकार में नहीं चलेला, जीवन के ज्योति पावेला। देख, यीशु के पास चल, हले बीमारी लेके नहीं, महीने नहीं जाबो, मोके हिन्हे का लगा थे। मैं नी खाबो वचन के। और बाइबल बताइला वचन के पूरा अंतड़िया साथ खाए। अगर तोरे पुराना नियम के पढ़बा होले जोन फसा परब में बलि करत रहे, वो जोन फसा परब में पोटा के भी खाए पूरा, ओके 7 दिन तक खाए के नहीं देबाए, खाली पानी पियाबाए और पानी पियाबाए और पानी पियाबाए और पानी पियाबाए और पानी पियाबाए। ओका पूरा पूरा सब गो एक तो बुकर पोटा में का नहीं रही, महिला ऐसन रही। और ओके जब होम बलि चढ़ाबाए होले आग में उतरी और परमेश्वर भस्म कर दी। और ओके जब खबाए होले पूरा उसने खबाए पूरा, ओकरे में पोटा भी रही, सब रही, वो कोनो महिला नहीं रही, उसने खबाए सब के काट के एक संगे सब के संगे खबाए। वहे लेकिन हमके भी वचन में जितना है सब के खाए का है, कौन समाज में आवे ना आवे सब के खाते जाके। हमारे मन के का नया बनाए के जरूरत है, हमारे मन के ऊपर केंद्रीकरण करे के है, हमारे मन के प्रभु के और लगाए का है। काले मन नहीं लगा थे, बहुत मन का करे ना यहाँ बैठ रह बाए कितना बेरा तो सिरे होले का करबो, घर में काम है, अरे ट्रैक्टर के बुलाई दो हार जोते कहे, अरे मोर ड्यूटी पर से फोन आवा थे, कब सिरे होले। ई जोन मन है, ई मन हमके का करते धोखा देवा थे। ई धोखा दे के मन के हटावा और अपन मन के का करा नया बनावा, ताकि तोहर मन नहीं हो जैसे तोहर चाल चलन का होते जाई। और देखबा तोहर सोचे को तरीका चेंज हो जाई, तो गरिया में तुरंत खींचने लगी, कैसन लगी तोहर मन कैसे नहीं। हर चीज में हमें एक एक बात में फूट डाले, हमें बहाना, हमें बात के बढ़ाए वाला नहीं बना, बात के सॉल्व करे वाला बने छे। जेकर मन नया होई है नहीं खोंदड़ खोंदड़ के तो के फसर फसर केचर केचर नहीं करी। और मैं देख लो घर में बहुत सारे बातें मन को कैसे नया होएला। घर में झाड़ू रहेल कि नहीं, घर में बेलचा रहेल कि नहीं, मैला उठाए वाला, घर में बर्तन है कि ना के, माने काम करबे तो घर में तो बाजी नहीं भाई, बजल कि नहीं बजेला, छड़ांग छुड़ुंग झाड़ू करबे सेहो सुनाइला। उसने ने परिवार में नहीं बात में से कल छुआ के लेके कई बार ऐसा होएला। मैं बहुत सारे परिवार के मैं देखत रहो, माए बाप छुआ कर सामने माए के डांट माए तो रायो ऐसे नहीं के, और ओकर मतलब छुआ का करे ओकर मान में चढ़ जाई, ओहले मोरा पतो के कहेला पसंद नहीं करेला, फिर ओकर मन कैसे नहीं लगे। ओहे लगे नहीं जितना आयब ना हा तोहर बीच में कितना भी मिसअंडरस्टैंडिंग हो छुआ कर पासे कहा कही ना होवे, ताकि हमें कहा अगर झगड़ा लड़ी का यीशु मसीह कही है झगड़ा ना लड़, यीशु मसीह का कही गो ते खुद तो मोरा के कहिस ना बड़ा देखा थे, ओकरा का जवाब देबा बतावा। पहले हमार नया हमार मन नया हो जाए नी, हमार चाल चलन बदलते जाए, हमार सोचे कर तरीका हमार मन कैसे नया हुई। हालेलुया। बोले तोहर मन नया हो जाए नी, एतवार दिन मैं का लेखे रेडी होबो और ठीक आगे जाए के मैं बैठबो, ताकि शुरू एक से पहले मैं परमेश्वर पहले यहाँ ऊपर से पहले स्वर्गदूत मन अपन काम करके बैठ रहे ना, जे अभी वो आशीष आगे का करी ले जाई ले जाई। यहाँ पूरा चंगाई के स्वर्गदूत मन काम कर शुरू कर रहे ना, समृद्धि के आई जैसन वचन प्रचार भी हर एक पूरा स्वर्गदूत मन तहनात हैं और मन अपन काम करे ना, लोग अब आए बोले कैसे न मन लगिन वचन के पास से आवे के लगिन सहायता करबो, कोनो प्रकार रुकावट उलझे वाला पाप और रोके वाला वस्तु से क्या करी बच के रह पाए, ऐसे बातें ले और पहले से स्वर्गदूत पर काम करेला और स्वर्ग से सब उतराए से रह रहेला। अगर हम देख ली याकूब गोटन जब भागात रहे अपन घर से अपन भाई के डर के मारे वो आशीष के ले गेला खान भागत रहे, बोले थक गेला खान कहाँ हो गेला जंगल में नहीं गेला, बोले निकल परमेश्वर कर संगे रहे और कर सुरक्षा लगिन, जहाँ सुइत रहे हुआ है स्वर्गदूत का करत रहे चढ़ात रहे और उतरत रहे। बोले हमें भी जहाँ है पहले से इगो नियुक्त करेला है, बोले पहले से स्वर्गदूत मन का करे ना चढ़ाए ना और उतराए ना, आने को और लेके में हमें जैसे नहीं मन लगता आमीन कहा थी सारे फटाक से दे के रखी और आने के लगे कूद के जय। हालेलुया हालेलुया। ओका लगे मिनटों में काम, एक मिनट में एक सेकंड में काम होला, कोनो बगरा देरी नहीं लगे। हालेलुया हालेलुया। ओकल हमार मन नया हो जाए से हमार चाल चलन का होते जाई बदलते जाई। बोले नहीं हमें देखबा मैं देख लो आज भी हमार मन और भी बेहतर होए के जरूरत है और हमेशा होते गेला। बोले अगर हमारे बीच में कोनो बात हुई एक जन चिल्लाला दूसरा चुप, कोनो भी होला कि एक जन का कोनो कहलक तो हमें साइड, माने बातें को बढ़के नखे, चुपचाप अपन काम करा, क्यों कौन ने घबराए, बस छोड़ा। फिर तुरंत बाद आए के फिर बात का नहीं बढ़ी। एक ठो काठी में भात जली, एक जलेला बोले बोले जब नहीं केहू मने सन एक ठो कहलक लोग कर वचन जनरल का। हाँ, तो वचन भी तो कहल नहीं, तो आर्गुमेंट होले बात का करेला, बढ़ेला। चुप रहले नहीं, जितना भी आई धधक रही, सब आई का हो जाए, कम हो जाए। हालेलुया, हालेलुया! बोलो यीशु मसीह की, राजाओं की राजा की। वही लगे हमारे मन के देखा, हमें बिना मतलब के छोटे छोटे बात में भी कई बार बात होएला। तो एक एक परिवार के बात बता, तो हस्बैंड वाइफ में माने सुने सुनत रहे सब दिन। ओकर हस्बैंड हर ओकर सब दिन कही, ऐसन करेसला, वैसन करेसला, ऐसन करेसला, वैसन करे। सुनलक, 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 बहुत दिन सुनलक, कितना साल हो गलक। एक दिन ऐसन कहलक जेकर मुंह का हो गलक। ओको मोके बता थे कि कभी नहीं कहन हो लोग, रोज दिन मोके कहेला, ऐसन करतिस तो मोर काम ही निकले लगी, ई नहीं ठीक करतिस, वो ठीक नहीं करतिस, ऐसन करतिस, वो नहीं करतिस, नाना प्रकार के बातें सब दिन कहत रहे, कहत रहे। बहुत साल एगो सहलक। ओकर बादे नहीं ओकर मन में कहे गलक, मैं चुप हो कह के तो ज्यादा कह दे, अब मैं भी का कहो ना, ताई कहा सारे बात निकललक। मैं कहिया नहीं सही हो, जहिया से इस घर में हो तब से कितना बात सब कुछ सही के रही हो, तो के एक बात नहीं कहो, कठिन परिस्थिति तक सेवा कर रहो, सब कुछ कर रहो, और का सोच के रही। जैसन जब कहलक नहीं, उस दिन ओकर दिमाग ठानक लक और कहेला। कुछ दिन के बाद चुप रहलक, चुप रहलक। ओकर बादे कहलक, सॉरी, माफ करबे, तो मैं बहुत चोट पहुंचा हूँ। और अगर हमार गलती को एहसास नहीं होते कि मैं गलत कही रहो, अपन अपन हस्बैंड वाइफ में कहा थी, हमें गलती भी नहीं हुई है, नहीं होले भी गलती माने के चाहिए। होले जाए के कहेला, एहे है के जीवन के काहे के मूल क्षमा है, मूल स्रोत के हमके आगे बढ़े के लगी। अगर हमें कोनो चीज की क्षमा नहीं करा थी, लगल मोय ठीक कही हो, मोय ठीक को भूल कही रहे, बोले हमें हमें भूल में ही। और बाइबल बताइला, यीशु के सिवा केहो ठीक न है। हमें सब भूल में ही कहीं ना कहीं। जितनो वचन जैनी वचन प्रार्थना कर दे, हमें प्रार्थना करते, प्रभु काम करते, सब कुछ करते, लेकिन हमें कोनो ना लिया, हमें एक धूल और मिट्टी ही की। आज हमें कितना बड़का कुछ रहा, हमें हमें प्रार्थना से प्रभु अपन एक अनुग्रह दी है, प्रार्थना करते परमेश्वर अपन काम करते है, लेकिन एक दिन याद रखे, सब के है 5 फुट गढ़ा में का कर पड़ी, मट्टी में का हो जाए मिल। उस समय कोनो हमें कहे कि नहीं परब। वही लगिन जब एखन हमें जीवित ही, जब एखन हमें आही, बोला परमेश्वर के धन्यवाद दे चाहिए, इस श्वास के लिए धन्यवाद। ये हमार मन के नया बनाए चाहिए कि प्रभु मुके इतना दिन तक लाइन। बहुत मन के नया मन नहीं हो, चाल चलन ठीक नहीं दिसेला। प्रभु के पास तो ठीक लगी, एकला जब होले 6 दिन का करा तो ओकर मन नया है कि पुराना है, पता चल जाए। चर्च में एक दिन आवेल, वचन सुनेला, तजगी लग जाएला, एक दिन असर रहेला, दूसरा तीसरा दिन फिर ओहे हुआ का हो जाएला, चल जाएला। तो हमार मन का नखे नया, ताकि हमार मन नया हो जाएला सीध इच्छा के, परमेश्वर का अच्छा करेला, कौन अच्छा पावेला, कौन को ठीक के, कौन को भूल के, हमें क्या करते जब आगे चलते जब। हालेलुया, हालेलुया! ओहे लगे हमार मन के नया हो बहुत जरूरी, ताकि प्रभु की इच्छा के जाने के परब। हमें सोची ली, परमेश्वर की इच्छा मोर जीवन में हमें कैसे जाने के पारबो? बोले हमार लेकिन परमेश्वर पहले जो बुलाहट और हमारे जो रही के सब पहले से का कर फिराई दी और ओकर इच्छा के जाने के लगिन हमार मन को का चाहिए, नया हो चाहिए। ओहे तानी कुन ओतने सब दिन वही चंगाई लगे प्रार्थना कर दे, तो एक गिलास पानी की प्रार्थना कर दे, कितना बार फोन आवेला, अच्छा प्रार्थना जो कर देते, मतलब का ले तो खुद प्रार्थना करबे, परमेश्वर के का करी। एक जन मुके का कहते, छीटा जन धैर्य, मतलब के बता लगता छीटा धैर्य। एक दीदी फोन करलक, पेट बात छीटा धैर्य की का कही रे, कहते छीटा धैर्य तो के कहला, देख दिशा थे, कहला धैर्य उरे यीशु के नाम से पेट बता भाग का छीटा धैर्य, मुड़ बता धैर्य, गोड़ बता धैर्य। ओकर मतलब का नहीं हुई, ओकर मन का नहीं हुई है, नया नहीं हुई है, मन नया नहीं रही। बोले तानी तानी बड़ंग बात में हाँ हुआ जाए रहो, उमर के घरे पानी पीलो तले नहीं मोके ऐसा लगला, हाँ वो दे रहे वो खालो तले ऐसा लगला, इतना घटिया। अरे तोर वचन तो के लगी कई है कि 20 नाश्ता वास्तु के पी जाबे होले का नहीं। प्रार्थना करबे, यीशु के नाम से खाबे, कोनो हमें वाला ना ले। तो के हर का करी भाई? तो के तो परमेश्वर सारा अधिकार दे दी है। हम एक जन का है की कलिशा है की हमारे में प्रभु का करेला, बास करेला। तो ये परमेश्वर का है किस मंदिर ही, किस मोए काहे को परमेश्वर कर मंदिर को, और इनमें परमेश्वर बास करेला। और इतना होई के मोए खुद मंदिर होई के मोर भीतर यीशु मसीह बास करेला और छोटे छोटे घटिया सोच रखेला, इको हमर मन नया हुई है? हाँ, मन नया नहीं हुई है। जेके जेके परमेश्वर मना कही रहे, सेके सेके माने चाहिए। और कहाँ जब जाहे, अलग जगह जाहे, पहले हमें कहाँ कहाँ को पता नहीं निकल। विश्वास के प्रार्थना करे, खाई दे, कोनो संदेह करे के। और संदेह कब आवेला? बाइबल बताएला, हाँ केर बात हाँ, ना केर बात ना। और इकर से अधिक होवेला का होवेला? पाप के। और एक जगह लिखेला, हमें संदेह करके जे खाए ला उगो भी काहे के पाप ही के। और यीशु मसीह के मेल मिलाप करे के है। और हमें मेल मिलाप करे होले का करेला? केकरो से आनंद माने होले का करेला? खाइल पीली। और अगर हम बैठ के खाना पीना नहीं हुआ थे एक दूसरे से, हम रोज दिन के बात नहीं, ओकेजन में, परब में, अरे मोर बटे आइस खाई ले, तोर बटे जाते, तोर बटे अभी ले खाई, तो उकर बाटे जाबे हल कहानी करबे, नहीं खाबे को खुशी हुई। और हमार सोच कैसे ना है और विचार कैसे ना है? पर हमारे मन के का होय चाहिए? नया होय के। अगर ये मन नया हो जाए नहीं, जीवन के मूल सत हमारे में आ जाए। प्रार्थना करत ही पहले दुष्ट आत्मा भागाती, ये तो छोटका मामूली से बात। ओकर गोटे छुआ भी भागायला। हमार वहाँ जब मैं छोटका, मैं जब बेचकर रहो, छोटे बड़न छुआ इतना रो बेटी अनुकरण कर बेटी जैसे उतने बड़न रहे छुआ गोटन सुन रहे, पास्टर रोशन आए प्रचार कर रहे, कहला दुष्ट आत्मा किसु रंग से भगवावा, घर में राख ना देबा, खोता मुड़ी में खोता बनाई, मुड़ी में खोता माने ओसन बात के मन में विचार में घर बनाए ना देबा। उगो इगो करलाक, उगो ऐसन करलाक, उगो ऐसन करलाक। हालेलुया, हालेलुया, बोलो यीशु मसीह की, राजाओं की राजा की। वहे लगे नहीं हमार मन ना हम कोनो सक हमार मन में डाउट आवा थे नहीं, डाउट गोटन कॉन्फ्यूज गो। बाइबल बताएला कि भाई के आत्मा हमके नहीं दी है, हमके का कर आत्मा दी है? सामर्थ और कब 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 सामर्थ, संयम और प्रेम के आत्मा दी है। बोले हमें जहाँ ऐसा हमके डाउट आवत है, हमके भाई आवत है, पता नहीं कर खाए दे, बोल मोर का हो गई। रॉन्ग। मतलब तोय परमेश्वर प्रेम में नहीं चलाते, परमेश्वर वचन के ताकत नखे, तोर मन नया नहीं हुई है यीशु मसीह में। काहे चाहिए? पुराने बात सब बीत गई, सब कुछ क्या हो गया है? अरे पुराने बातें बीत गेला, यीशु मसीह में सब नया होला। सब चीज के मुके ठीक ठाक करेगा है, मोर विचार ठीक करेगा है, मोर सोच ठीक करेगा है, तक मुके आगे का करते जाके बढ़ते जाएगा। अगर हमार सबसे अधिक एक व्यक्ति को गरीब का भल दी ना, एक व्यक्ति गरीब का भइला? उकर सोच में मैं देख रहा हूँ कमाई पर हाथ गोड़ सब कुछ है, सब कुछ अच्छा है, निकल का कहते पैसा है तो ना खे, कहाँ पाबे पैसा? वो कमाई होले पैसा आवे कि नहीं? मेहनत करे वो सुविधा बदे जौन मुके बेस लगी हुआ तनिक चमकाए दिलाई और हुआ का नहीं करी, एक्स्ट्रा खटुआई दिलाई अदका मोय के हर दे हुआ मुर्का मुआई ना। पैसा खोज पर फोकट में आवेगा? हाँ, अदका तो कमाई पड़ी नहीं। हालेलुया। यहे लेकिन हमें कौन चीज के सहायक नहीं खोजेला, करे के नहीं खोजेला, ऐसा होवे के नहीं खोजेला। बोले ई गोटन हमके सी के ठीक ठाक करे के है। हमार मन नया हो जाए नी, बोले हमार चाल चलन का कर दे जाई ठीक हो जाए, हमार गोठिया के तरीका। और उकर लगने ठू भली बात भली भंडार से निकलेला। उस व्यक्ति के जीवन में वचन आहे कि ना कि हमें कैसे जानब? वो मस्त यीशु कहा थे, प्रभु कहा थे, सब कुछ कहा थे, सब कुछ करा थे। एक जगह नेसन रहे, मैं भीतर बताए रहा तोरे के यहूदा इस्करियोती गोटन ओके यूहन्ना में जाके पढ़ लेबा। ओके जब स्त्री गोटन आए के सुगंध द्रव्य के यीशु के गोड़ के का करत आए के लगा थे, फले उकर मन में का अलग का कहा थे, इतना दाम करके गोड़ में उझल के सिराय दे चाहिए, कंगाल के दे देले तो आराम से आदमी मन का करता है, काय दिन के खाता है पीता है। और उकर मन से पता चलेला। कि उ गोटन विचार में का रहे, का रहे? हाँ, अरे चोर लिखेला। यूहन्ना रचित सुसमाचार 12 अध्याय के हाँ 2 से पढ़ब, मैं पढ़ दूँ। वहां उन्होंने उसके लिए भोजन दिया। 1 से पढ़ब। यीशु फसह के 6 दिन पहले बेतनिया में आया, जहां लाजर था, जिसे यीशु ने मरे हुए में से जिलाया था। वहां उन्होंने उसके लिए भोजन तैयार किया और मार्था सेवा कर रही थी और लाजर उनमें से एक था जो उसके साथ भोजन करने बैठे थे। तब मरियम ने जटामासी का आधा सेर बहुमूल्य इत्र लेकर यीशु के पाँव पर डाला और अपने बालों से उसके पाँव पोछे और इत्र के सुगंध से घर सुगंधित हो गया। परंतु उसके चेलों में से यहूदा इस्करियोती नामक एक चेला, जो उसके पकड़वाने वाला पर था, कहने लगा, या इत्र 300 दिनार, 300 दिनार मतलब 3 दिन के हजरी में बेचकर कंगालों को क्यों ना दिया गया। अरे इतना महंगा के इकर यीशु के गोड़ में ढल दिलाए, इतना इके तो ऐसा करे चाहिए, ऐसा कह के का कहा थे यहूदा इस्करियोती कहा थे, भले यहाँ कहा थे यीशु मसीह का कहा थे। उसने यह बात इसलिए नहीं कही कि उसे कंगालों की चिंता थी, परंतु इसलिए कि वह चोर था, उसके पास उनकी थैली में रहती थी और उनमें से जो कुछ डाला जाता था वो निकाल लेता था। भले जे व्यक्ति को जैसे नहीं के नहीं उकर बात में नहीं वक्त वक्त का करी पता चाली कि उकर मन को नया हुई है कि सब कुछ कुछ माने सन बहुत सुंदर बड़ा बहुत सुंदर सुंदर बात करवा वक्त आला खले उमन कर भीतरे के का करस भूत को निकले शुरू करी, दोष लगा के बोले जगह दोष लगे शुरू करी, जेकर कमियां निकले खोज निकले से तन्नी को कोनो दिसला बोले ऐसे तो कहाला ऐसे कराला काहे के लगी गुस्सा है कि नहीं खोजी जिसी बड़ा मजा निकल वक्त वक्त कर पर ओहे लेके यहूदा इस्करियोती चोर रहे, यीशु संगे रहे, यीशु संगे चलत रहे सब कुछ। आज हमें कहीं तो चोर जैसे तो नखे, हमारे विचार ऐसे तो नखे, हमार मन तो नया हुई है कि नहीं हुई है कि का करा थी कि प्रभु के बात काम के चोरा थी, प्रभु के भाग के तो नहीं चोरा थी, हमारे मन में कहीं चोर तो नहीं बैठे। इतना के दे देले उगोटन होवी, इतना देले उगो आशीष पाबी, इतना देले उगो होवी, हिया के देबे हिया रख ले तो मोर इतना इन्वेस्ट हो जाई। ये जे प्रभु के ही क्यों का करे कहे प्रभु के देवे कहे, जे परमेश्वर के देवे कहे, जे के मानुष के देवे के मानुष के देवे कहे। खाली देवे के मामला में भी हमारे मन को कहीं तो ऐसा ऐसा रखे। और एक जन लिखेला इस व्यक्ति अच्छा से बात करेला होला कहेला ऐसा कैसे नहीं भली बात भली भंडार से, जेकर सोच ठीक रही नहीं कठिन परिस्थिति कर सोच बात निकली कैसन बात निकली, और जे ठीक नखे वक्त आवी भलो कर बात निकल जाए उस व्यक्ति कैसे निकले। हालेलुया हालेलुया। तो मोर प्यार हमारे मन के हमारे विचार के ठीक ठाक करे का है। चोर गोटन देवे के बात के नहीं निकले, याद रखवा ओकर मन में चोर बसाला है हल देवे के बारे नहीं सोची सोची उगो तो यहाँ देखल है उगो का रहे इतना के उतना गोड़ में हिया दे दिले तो 300 दिन कंगाल मन के दे दिले कितना मन कैसन होता के गोड़ में डाला था। यीशु मसीह कहेला इगो कंगाल कर चिंता न खे, उसे कर चिंता है अपन पॉकेट के चिंता है। का भी थैला से का करबो लेके जाबो, भले इगो कर मन नया होई है इगो प्रेरित रहे अपोस्टल रहे। तो याद रखबा मोर प्यारो कितना बड़का व्यक्ति भी क्यों ना हो जाए, जेकर मन नया होई है ओकर हृदय से नया नया बात निकली, जेकर हृदय नया नहीं होई है बोले ओकर सबसे अधिक अपन मन के रक्षा करा। तोर मन काने जाते धान के ओर जाते कि कहाँ जाते और का कराते काने भागाते। एखाने एक निकल है मोहन सिंह लजरास के, मैं पूरा नहीं देखो जस्ट हेडिंग देख रहा हूँ। हमें प्रभु के राइज में देवे लेकिन हमारा मन कैसे निकला अपन लगे किने अपन लगे शॉपिंग ऑनलाइन शॉपिंग कितना सारे करेला और ओकर बारे में ओके मैं देखो सोचे नहीं देखो। तो हमें हमें कहाँ हमारे मन के नया करे का है, हमें अपन लेकिन ज्यादा सोचा थी कि प्रभु के लगिन कुछ बच्चा ही सोचा थी। और एखान के दुनिया में मोह प्यारो गाड़ी घोड़ा किन ले बच्चा तो नहीं हुई, एखान के अंत के दिन में ही हमारे मन के नया करे के है। अंत के दिन में एखान हमारे सेविंग बहुत जरूरी। प्रभु तो आहे अकाल में कौवा के खियलक निश्चय खियलक और जरूरत पड़े मौके तोहरे के भी खियाई निकिल परमेश्वर गोटे चिट के पास जावा कहेला और बुद्धिमान हुआ। एगो दिन रात के संग मेहनत करेला। हमके मेहनत करे प्रभु के राज के लगे, हमके मेहनत करे के अपन फ्यूचर के सेविंग के लगे। ऐसा दिन आवत है खान, ऐसा समय आवत है कि दुनिया उलट पुलट हो जाए। ओके लगन अपन अपन स्टैंड के लगे, अपन अपन परिवार कर लगिन बचत रखर प्रभु के भाव। आधा हम बच्चा के लिए पूरा परिवार ले बचन प्रभु के राज में नहीं रहना। बाइबल बताएला दो तो तुम्हें, अगर प्रभु से तोहरे बचत चाहला, प्रभु के आशीष तोहर फाइनेंस में बटरे चाहला, अगर तोहरे फाइनेंस में परमेश्वर में बढ़े चाहता तो प्रभु के राज में देख सिखा, प्रभु के दास दास मान के देवा, प्रभु के लोगों के लगिन देवा, वो तोहर व्यर्थ नहीं जाई। मैं अपना हाथ में देखो, एक दिन का होला पास्टर नहीं रहे, एक प्रभु के दास हमारे घर में अलग, और प्रभु के दास से हमारे घर में आला और मोर पास एक अलमारी नखे, मैं अपन अलग में तो मोर अलमारी मोर बेटा मन ले दे दिला, मोर पास नखे तो मैं बाहर कौन रखे कि नहीं पारा होले अलमारी में रखो और पास्टर चाबी लेके चल जाए। और उमन आए गेला मैं का करबो, मोर पास ऐसा तो नखे और का करो ना। प्रभु के दास जब मोर घर में आए मैं खाली हाथ जाए नहीं देबो प्रभु के दास, मैं सोच के तो कभी ना एक दिन भुलाए कि कहाँ एक जगह ना अलग जगह में कुछ पैसा मैं छिपाए रहो, एक ही जगह में पैसा नहीं रखो ना। कल एक जगह पैसा सब का हो जाला निकल जाओ, मैं अलग अलग जगह तनता नहीं रखो ना। तो अब तो मोर अलमारी लोग हो जाए वह का करो ना। और जब कहला मैं कहा तो फोन करा तो पास्टर का मोके डे रही हुई खाना एक नहीं पारबो, बाहर तने जाए रहे, अब मैं का करो ना। अब बगल से तो पैसा मांग नहीं सको ना, बगल से तो मांग के मैं देख नहीं पारो ना। और मैं प्रभु से कल और कुछ खोजत रहा और मैं अन्य भाषा चल रबुला खंदरी अंदर नबाला खुदुरी अंदर कल सडन अरे हुआ पैसा देख तो कोनो चीज, अरे मैं जाइन बुझ के मन हिया रखनो मुरुख तांबड़े के लगलो, हुआ मगे काहे गेला मिल गेला। और बोलो प्रभु को धन्यवाद देला, प्रेस the lord कहला कम से कम प्रभु के दास के छुछा हाथ तो मगे जाई देख निकलाए के का के देवा से मतलब प्रभु के दास के वो आशीष मोर घर में आहिस तो आहिस यहाँ कदम रखे वो आशीष में लेके जब वो लेके के लगिन आशीष के लेके के लगिन छोटकाले से भेंट धार। और जब नहीं लेगा तो जबरदस्ती हाथ में धरा दे, ये क्या है पकड़िए तो रखिए तो छोटा सा है बहुत बड़ा नहीं है ऐसे रख। और प्यारो अचानक एक व्यक्ति सांझ भर आवेला और कुछ सब्जी दोला और दीदी तोर लगिन ताने बड़ा से है होला कहाँ से। तो जिस समय घाटे रहला या हमें जैसन करीला परमेश्वर तो एक व्यक्ति मके पूछला तो हर मन में भी सवाल रही, मन के तर नया करे चाहन तो मन में भी सवाल रही ऐसन कहलक मुके। अच्छा बातचीत कभी डिस्कस कर लेकिन कहला अच्छा तोहरे तो प्रभु के दास दासी का खाने तोहरे देवाला और परमेश्वर तोहरे के देवेला, लेकिन हमें तो आम विश्वासी हमें दुआ बोल हमके के हर देवी। बोल अच्छा सवाल है। अगर तोहर बीच में भी तो पास्टर मन के तो हमें नहीं है दूसरा मन भी दे दे चलो, लेकिन वो है आशीष के लिए दे बाकी तोहर समझा तो के मैं कहलो विश्वासी मन के अगर तो प्रभु के दास दासी मन के देबे बाइबल बताएला तोर आन जल के का करी भरपूर कर दी। और जिस समय परिस्थिति रही जिस समय तो कोनो रास्ता नहीं दिसी उस समय परमेश्वर ऐसे अनजाने लोग माना अब आए और तोर काम में का करबे मदद करवाए। और ते खुद देखबे परमेश्वर के बात के उस वचन लिखा है सब पढ़ देवा जल में अपन आन के का कर देवा डाल देवा ऐसा लिखा है खोज लेबा के मैं पूरा नहीं बताता। और सब लिखल है बिहाने के बीज या 12 बजे के या सांझे के बीज कोनो बेरा के बीज डालते रहबे कब बीज को उगी कोनो पता नखे रिटर्न कब आवे। और तोहरे जब काम करते रहबा परमेश्वर तोहरे के लेके जाई। एगो तरीका है के धान बुनिला गेहूं नहीं काटिला मतलब जेके बुनिला नहीं उकार में परमेश्वर समृद्धि हमके बढ़ाएला। हमारे विचार में हमके ठीक ठीक है कि वचन कहेला बहुत मन के देखो पूरा बुजुर्ग मन बिल्कुल वचन नहीं सुना था लिखे लगेला लेकिन वचन के की नहीं पास्टर बीते दिन में जाई रही बीत इतना बुजुर्ग व्यक्ति और दांत गोटको ना थे लेकिन उस व्यक्ति को कैसे गोठिया थे नहीं मैं यहाँ ऐसे ना है वैसे ऐसे लगला हाँ बहुत दिन के बाद आले ऐसे कर ले मकालो वो तो प्रभु के जहिया भेजे के मन करी उस दिन आप भेजवाए हले आप बाकी परमेश्वर हमेशा तोर संगे है। बहुत सारे बात जब हम सुनीला बोले तारीफ लगे नहीं बताता मैंने हम सोची लग मन के मन में विचार में इतना बुजुर्ग हो के मतलब वचन के अपन हृदय में बनाए के रखे है और प्रभु के राज ला हमें का करे चाहिए कैसे हम सोचे चाहिए कैसे विचार करे चाहिए वो सब सोचता है। तो आज हमके भी कहे चाहिए नया होए के जरूरत आहे। हालेलुया हालेलुया। जब हमार मन नया हो जाई बोले हमार चाल चलन का होते जाई बदलते जाई और बदल जाई और निश्चय हम कहवा आशीषित हुआ। हालेलुया, हालेलुया। रोमियो 14:5 में लिखे, कोई तो एक दिन को दूसरे से बढ़कर जानता है और कोई सब दिन एक से जानता है। हर एक अपने ही मन में निश्चय कर ले। हर एक मन के मन में ऐसे ना है, बहुत मन से हमें सब दिन आनंदित मन ओहे लेकर आज के दिन यहोवा बना है, एकर में आनंदित और का हो। उस दिन भले आंसू के दिन हो सकेला, भले उस दिन मोके तकलीफ के दिन हो सकेला, उस दिन मोके कठिन दिन हो सकेला, लेकिन उस वचन के कहे छे आज के दिन यहोवा बना है, एकर में आनंदित और का हो, मगन हो। हालेलुया, हालेलुया, हालेलुया। ओहे लगे ने हमार मन के प्रभु के और लगाए चाहिए, हमार मन के प्रभु के और लगाए चाहिए, ताकि हमार जीवन में हार पाके कठोरता के का करे चाहिए। ऐसा लिखल है इफिसी 4:18 में, क्योंकि उनकी बुद्धि अंधेरी हो गई है और उस अज्ञानता के कारण जो उनमें है और उनके मन की कठोरता के कारण वे परमेश्वर के जीवन से अलग किए हैं। हमारे मन में जीवन के सोता, अगर हमारे मन के कठोर कर दिली, ओके सुने के नहीं चाहिला, ओके ग्रहण नहीं करके नहीं चाहे, ओकर दिल में लागू नहीं करके नहीं चाहती नहीं, और हमार मन कठोर हो जाई और हमार मन का हो जाई अंधार हो जाई और हमार जीवन के सोता नहीं बही। वही जगह हमार फुल स्टॉप हो जाई, हमार जीवन के सोता नहीं बही। हालेलुया, हालेलुया। ओकरा अपन जीवन के सोता बहाय के है, ओकर वचन के माने के लिए कठिन हो सकेला उस वक्त तो के माने के लेकिन ताकत हो सके, माने कम ये दर्द हो सकेला, लेकिन बाइबल बताएला अगर दर्द में अगर हम ओकर मान के ओकर बात के मानीला भले पिसे हुए टूटे हुए हृदय के परमेश्वर का करेला प्रसन्न होएला। भले जब परमेश्वर ने कई के बार हमके टूटे के देवेला, परिस्थिति में होके जाए के देवेला, ताकि हमार मन और विचार के का करेला जांचेला, ताकि इकर मन में कहानियां भी घमंड उत्पन्न, और घमंडी व्यक्ति के परमेश्वर कतई का नहीं करेला। वहे लगे नहीं कोनो करबा होले मोय कमाए के परमेश्वर मुके इतना आशीष करे नहीं गई थी, मोय कमालो निश्चय परमेश्वर का अनुग्रह से, और उकर बजाय से परमेश्वर मुके इतना आशीष का करे दे है, और उकर बदले मोय खले नहीं, इकर बजाय से परमेश्वर लगिन अपन राज में का कर देबो मोय दे देबो। हालेलुया, हालेलुया। एकले अपन मन के हृदय के तैयार करब। परिवार में कोनो बात के लेके उठे बैठे खाए पिए पिंधे और हर चीज में मन लगेल कि नहीं लगेल? हर में मन कर जरूरत है, मन कर ले करबो, मन नहीं कर ले नहीं करबो। चर्च आवे के लेकिन मन कर जरूरत ना खे, आई जो मन नहीं लगा दिखाने गिर जाए जो मनी जाबो, ऐसे नहीं मन नहीं जाए पड़ी, मन की का करे पड़ी बुझाए पड़ी, मन के का करे पड़ी समझाए पड़ी। वचन सुने के मन नहीं करे तो वचन के सुनबो, आज के वचन सुन के मोर जीवन में काम करबो। ये मन के अगर हम ऐसा करीला भले मन हमके नहीं चलेला, मन के हमें चलाते। आमीन, हालेलुया। इस वचन से प्रभु बहुत ऐसा आशीष करे।